हाल भइल ई के एगो गादा एगो बाघ में झगड़ा हो कौना बात के लिए खाली ओतने के लेके एगो घास रहे गधावा कलस की करिया बा आ घास के रंग करिया होला आ बाघवा कहे कि हरियर होला आ यही बात के लेके झगड़ा हो त जंगल के राजा के ह शेर हन शेर लगे गई लोग फसीला करे खातिर कि हजूर आई गधा कहत कि घास के रंग करिया होला हम कहतन कि हरियर होला बताई के सही कहता तो जंगल के राजा कहले कि सुना गधवे ठीक कहता घास के रंग करिया होला आ 10 कोरा बाघ का मार के आ 6 महीना का सजा हो गई। जब 6 महीना के बाद आइले राम बालक यादव जी इनकर वो भाई है अच्छा उहाँ के भाई है कोनो बात ना जूता चलता तेरा मुंह पे चलता जूता अरे अब 6 महीना सजाए काट के आ जब बाघ होइले तो शेर लगे पहुंचले कहले के मलिका रोरो जानतनी कि घास के रंग हरियरे होला आ तोबुर गदहवा के पक्ष लेके कहनी कि करिया होला हमरा के सजाए दे देनी काहे शेर कहले कि देखो घास के रंग हरियरे होला लेकिन हम तरह के सजाए ए से देनी तरफ हम खिसिया गइनी से कि तू हवा बाघ अब बाघ होके गधा के मुंह लगल ए से तरह के सजाए अरे बूढ़े बड़ा लेकिन बाघ हम ए से क्रोधित बनी करू हई लइका के मुंह लागत है हां सुन आ तोरा के हम डांटत है अच्छा हम ओकरा से ना बोलब